अल्लाम वरहि वबरक व्यापार जो जो को माल है इन इनजों कुर है, केतरे माल मथे जक़ात फर्ज़ थी वी ये आज रात के सामू बयान करनो मकसूद है इनमें पहली गाल याद रहे जो व्यापार के माल जो माल तिजारत जो जो है वो निशाब है साढ़ा बान तोला चांदी की कीमत अच बाजार में साढ़ा बावन तोला चांदी जी जो कीमत है ई क़ीमत जो वापार जे माल जी माल तिजारत जो निसाब बने थो तो अगर कंहिं वटि रोगो वापार जो मालु है न इन वटि पैसा आहे न इन वटि सोनु आहे न इन वटि चांदी आहे बल्कि रोगो ख़ालि वापार जो मालु आहे त इन सूरत में अगरि ई वापार जो माल साढा ॿावंजोला चांदी जी क़ीमत पुजे थो मालियत ते पुॼे अने इन मथे मुकमल साल गुज़रियो आहे इन जे अलावा ॿिया शराइत पिणु जकात जा पाए में अचनि था त इन सूरत में इन मथे ज़कात फर्ज़ु थींदी थी अने थी। अगरि नथो पुजे अने सोन चांदी पैसे में जा कोई चीज़ नाहे रोगो वापार जो मालु आहे न ओछो माल आहे थोरो माल आहे बिल्कुलु जेको साढा ॿावंजोला चांदी जी, जी क़ीमत ते नथो पुजे त इन सूरत में इन मथे ज़कात फर्ज़ु न थींदी अने अगरि कंहिं वटि थोरो माल आहे स सा यानी साढा ॿावंजोला चांदी जी क़ीमत ते नथो पुजे थोरो काए पण बेगो की कैसा पिणु पिया आई हिन वटि पैसा पिणु आई या सोन आहे या चांदी आहे या पैसा सोन चांदी यानी ॿ मुंहिंजा ॿ चीजूं आई या टे चीजूं आईं या हिकिड़ी चीज आहे त उन सूरत में એન વ્યાપાર જે મને સોન ચાંદી પૈસા જેખી જેખીએ ઇન મણી કે મું મ ટોટલ કઢજો પો લગાયજો પો લગાઈ અને ટોટલ કઢો અને એ ટોટલ અગર સાડા બાવનતોલા ચાંદી પુજી વેદ યાનિ સાડા બાવનોલા ચાંદીની કીમતથી પૂજી વન મે જક ફર્જ થી અને ન પુજો તક ની